विठ्ठल विठ्ठल देवा विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल विठ्ठल देवा विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल विठ्ठल देवा विठ्ठल ಕಂಗೊಳಿಸುವ ಮಂಗಲ ಸ್ವರೂಪ ಪರಮ ದಯಾಳು ಪರಬ್ರಹ್ಮ ವಿಠೋಬಾರ ಕುಮಾಯಿ ಪ್ರಿಯವಲ್ಲಭ ವಿಠೋಬಾರ ಕುಮಾಯಿ ಪ್ರಿಯವಲ್ಲಭ ವಿಠೋಬಾ ಸಾಗಿದೆ ಭಕುತಿಯ ವಾರ ಕರಿ ತಾಳ ಮೃದಂಗನಾದಕ್ಕೆ ಉಕ್ಕಿದ ಹರಿ ಪ್ರೇಮದಾಲ ಹರಿ ತಂಬುರಿಯ ಮೀಟಿ ಸಾಗಿದೆ ಭಕುತಿಯ ವಾರ ಕರಿ ತಾಳ ಮೃದಂಗನಾದಕ್ಕೆ ಉಕ್ಕಿದ ಹರಿ ಪ್ರೇಮದಾಲ ಹರಿ ಸಾಗಿದೆ ಭಕುತಿಯ ವಾರ ಕರಿ ತಾಳ ಮೃದಂಗನಾದಕ್ಕೆ आनी वॉलंटियर्सन पुरो हेल्प केला आमकां आनी फाल्लेक तेरू रतारण तेरस आनी आमकां हांगा काशी मठांत आमी पुरो जन बायल मनशां वॉलंटियर जावन आसा ती आनी हें अशें दिव लावचो ताका आमगेन भाग्य म्हण लागतात आमी एवरी इयर आमी लायता 10 वर्स तुकून आमी दिव लायता ती आमी बायल मनशां पुरो वट करून चेडूं वट करून दिव लायता ती ते आमगेन पुरो भाग्य म्हण लागता बस आनी कांय सांगचें ना थँक्यू वेदव्यासा बादरायणा गोविंदा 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 विठ्ठल रखुमाई की जय काशी मठाधीश की जय काशी मठ संस्थान की जय श्री संयमेंद्र तीर्थ स्वामी जी महाराज की जय श्यामलांग श्यामलांग सुकोमल हृदय हरि गुरुभ्यो नमः आम्ही हे दैसराचे विठ्ठल रखुमाई मंदिराचे रथोत्सवाच्या प्रारंभ दाखवून म्हळ्यार बंटवाळ दाखवून एक 10-15 वॉलंटियर्स निरंतर जावन 10 वर्सां येता आसाची आजी विशेषत कसा म्हळ्यार आमी येवचे एक प्रमुख कारण कसा म्हळ्यार आमकां सुधींद्र तीर्थ स्वाम्यान प्रथम जावन त्या बंटवाळच्या मुखांतर करायार म्हणून एक तांणी एक आमकां एक अनुग्रह केलेलो आसा त्या प्रकार आमी येवन कसं की एक निरंतर सेवा करता आसाची आमगेल्या मनान प्रथम जावन कसं म्हळ्यार एक 5 वर्सां कोरया म्हूण आशिल्लें जाल्यार त्या भाग्य आमकां 10 वर्सां करचें मेळ्ळां ह्या फाटी दशमानोत्सव जावचार आसा जाता आसा त्या हाजे प्रकार आमी येवन कसं की आमगेले जाल्ला तितले आमी म्हळ्यार निस्वार्थ जावन आमी करता आसा सेवा म्हळ्यार प्रति वर्स एक 10 की 15 वॉलंटियर्स येवन आमगेले म्हळ्यार आमगेले एक मनस्पूर्वक जावन निरंतर जावन स्वाम्याल अनुग्रहारी कसं की येदोळ आमकां हें भाग्य मेळ्ळां आनी हांगाची एक विशेष कसं म्हळ्यार हांगा एक पल्लंकी आसची आनी मुखारसून तें आनीक तें निरंतर जावचें पुरो तें एक पल्लंकीत आमी म्हळ्यार प्रति दीस एका दिसू 2 दिसू 3 दिसू 4 दिसू ब्रगबेट 5 दिसू ब्रह्मरथू तशीच ते एक प्रति एक दिसांतूय तेंची पल्लंकीचे आमी विंगडिंग नमाने तांचे अलंकार करून पल्लंकी अशी लालकी करून
हे 4 दिसांतू पल्लंकी आशिल्ले ते पळयतना लाल कशी दिसता तुमकां पळयतना कळटा बद तें एक्चुअली तें कसं म्हळ्यार एक पल्लंकी ती आमी म्हळ्यार डेली अलंकार करता आसतना पल्लंकी हें बट हें म्हळ्यार हें 4 दिसांतू आमी तें लालकी जावन तें ताजें एक रुपांतर करून ताजें एक तें देवान एक तांतू पेंटा वचून ब्रगबेटाचें एक ताजे सवारी वचार आसा सवारी जावन तें म्हळ्यार वापस आमी तें पल्लंकी करताची. ओम श्री देवेंद्र तीर्थ स्वामी गुरु महाराज की, ओम श्री माधवेंद्र तीर्थ स्वामी गुरु महाराज की जय. गुरु श्रीमद भुवनेन्द्र वरदेंद्र सुकृतीन्द्र सुधींद्र संयमींद्र तीर्थ स्वामी गुरु महाराज की, काशी मठाधीश की जय. जय जय गुरु महाराज की. वेदव्यासा बादरायणा गोविंदा. विठ्ठल रखमाई वय विठ्ठल रखमाई की जय. भाग्याचे मंदिर, भाग्याचे मंदिर, भाग्याचे मंदिर, भाग्याचे मंदिर. पंढरपूर हेची पंढरपूर, पंढरपूर हेची पंढरपूर, पंढरपूर हेची पंढरपूर. विठोबाले घर है भक्तीची बी.
जय जय विठ्ठल जय हरि विठ्ठल विठ्ठल देवा विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरि विठ्ठल विठ्ठल देवा विठ्ठल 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 विभुवे विश्वद प्रभुवे विठ्ठल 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 विभुवे विश्वद प्रभुवे विठ्ठल विभुवे विश्वद प्रभुवे विठ्ठल विभुवे विश्वद प्रभुवे इटिಗೆಯ ಮೇಲೆ ನಿಂತ ದಿಟ್ಟ ಸ್ವಭುವೆ ಇಟ್ಟಿಗೆಯ ಮೇಲೆ ನಿಂತ ದಿಟ್ಟ ಸ್ವಭುವೆ ವಿಠ್ಠಲ ವಿಭುವೆ ವಿಶ್ವದ ಪ್ರಭುವೆ ವಿಠ್ಠಲ ವಿಭುವೆ ವಿಶ್ವದ ಪ್ರಭುವೆ ಇಟ್ಟಿಗೆಯ ಮೇಲೆ ನಿಂತ ದಿಟ್ಟ ಸ್ವಭುವೆ ಇಟ್ಟಿಗೆಯ ಮೇಲೆ ನಿಂತ ದಿಟ್ಟ ಸ್ವಭುವೆ ವಿಠ್ಠಲ ವಿಭುವೆ ವಿಶ್ವದ ಪ್ರಭುವೆ ವಿಠ್ಠಲ ವಿಭುವೆ विश्वमोहन विश्वमय सदना विश्वमोहन विश्वमय सदना विश्वात्म विपाग गमना विश्वात्म विश्वमोहन विश्वमय सदना विश्वमोहन विश्वमय सदना विश्वात्म विपांग गमना विश्वात्म विपांग गमना विश्वंभरने विश्ववंदितने विश्वंभरने विश्ववंदितने विश्वव्यापक विष्णु विशिष्टने विश्वव्यापक विश्वव्यापक विष्णु विशिष्टने विश्वव्यापक विष्णु विशिष्टने विठ्ठल विभुवे विठ्ठल विठ्ठल विभुवे विश्वद प्रभुवे इಟ್ಟಿಗೆಯ ಮೇಲೆ ನಿಂತ ದಿಟ್ಟ ಸ್ವಭುವೆ ಇಟ್ಟಿಗೆಯ ಮೇಲೆ ನಿಂತ ದಿಟ್ಟ ಸ್ವಭುವೆ ವಿಠ್ಠಲ ವಿಭುವೆ ವಿಶ್ವದ
ವರದ ಪ್ರಭುವೇ ವಿಠಲ. विश्वनियामक विधि जनकने, विश्वनियामक विधि जनकने, आ आ विश्वनियामक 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 विधि जनकने, विश्वनियामक विधि जनकने, विश्वरूपने विश्व प्रकाशने, विश्वरूपने विश्वरूपने विश्व प्रकाशने, विश्वकारणने विश्वजागरणे, विश्वकारणने विश्वकारणने विश्वजागरणे, विश्वास श्रीहरि समचरणदलि, विश्वास श्रीहरि समचरणदलि, विश्वास श्रीहरि समचरणदलि, विश्वास श्रीहरि समचरणदलि.
ಮನಸ್ಸುಗಳ ಬೆಳಗುವ ದೀಪ ವಿಠಲ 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 ಕೋಟಿ ಮನಸ್ಸುಗಳ ಬೆಳಗುವ ದೀಪ ಪಾಂಡುರಂಗ ಪಂಢರಿನಾಥ ವಿಠೋಬಾರ ಕುಮಾಯಿ ಪ್ರಿಯವಲ್ಲಭ ವಿಠೋಬಾರ ಕುಮಾಯಿ
प्रभुवे विठ्ठल विभुवे विश्वद प्रभुवे विठ्ठल विभुवे विश्वद प्रभुवे विठ्ठल विभुवे विश्वद प्रभुवे इटिಗೆಯ ಮೇಲೆ ನಿಂತ ನಿತ್ಯ ಸ್ವರೂಪೇ ಇಟಿಗೆಯ ಮೇಲೆ ನಿಂತ ನಿತ್ಯ ಸ್ವರೂಪೇ ವಿಠ್ಠಲ ವಿಭುವೆ ವಿಶ್ವದ
विठोबाले घर है भक्तीचे बिडार, विठोबाले घर है भक्तीचे बिडार, परम सुंदर सुधींद्र नगर, परम सुंदर सुधींद्र नगर, भाग्याचे मंदिर, भाग्याचे मंदिर, भाग्याचे मंदिर, भाग्याचे मंदिर. पंढरपूर हेची पंढरपूर, पंढरपूर हेची पंढरपूर, पंढरपूर आमका हेची पंढरपूर, विठोबाले घर है भक्तीचे बिडार, विठोबाले घर है भक्तीचे बिडार. यतिवरांगेले वरदान है ऐलो देऊ विठ्ठलू, देऊ विठ्ठलू, कष्ट नष्ट निवारण कारण माया, मनाचो गोंधोळू, मनाचो गोंधोळू, यतिवरांगेले वरदान है ऐलो देऊ विठ्ठलू, देऊ विठ्ठलू, कष्ट नष्ट निवारण कारण माया, मनाचो गोंधोळू, मनाचो गोंधोळू, भक्तिरस प्रधान पावन दिव्य सन्निधान, भक्तिरस प्रधान पावन दिव्य सन्निधान, म्हणा विठ्ठल विठ्ठल, म्हणा विठ्ठल विठ्ठल, म्हणा विठ्ठल विठ्ठल, म्हणा विठ्ठल विठ्ठल, म्हणा विठ्ठल, खरा हृदय भोनो गुणगान, विठोबाले घर है भक्तीचे बिडार, विठोबाले घर है भक्तीचे बिडार, परम सुंदर सुधींद्र नगर, परम सुंदर सुधींद्र नगर, भाग्याचे मंदिर, भाग्याचे मंदिर, भाग्याचे मंदिर, भाग्याचे मंदिर. पंढरपूर हेची पंढरपूर, पंढरपूर हेची पंढरपूर, पंढरपूर आमका हेची पंढरपूर. रकुमाई आईली नाव घेऊन लक्ष्मी, श्रीहरीले सांगत, श्रीहरीले सांगत, नारायणाले अभय रूप शांत, प्रशांत अद्भुत, प्रशांत अद्भुत, रकुमाई आईली नाव घेऊन लक्ष्मी, श्रीहरीले सांगत, श्रीहरीले सांगत, नारायणाले अभय रूप शांत, प्रशांत अद्भुत. मंगळ करता भक्तांक, सन्मंगळ हे लोकांक, मंगळ करता भक्तांक, सन्मंगळ हे लोकांक, सद्गुरु प्रिय देऊ विठोबू पावता खंडित, सद्गुरु प्रिय देऊ विठोबू पावता खंडित, खंडित खंडित, सदैव पावतांका खंडित, विठोबाले घर है भक्तीचे बिडार, विठोबाले घर है
सुंदर सुधींद्र नगर भाग्याचे मंदिर भाग्याचे मंदिर भाग्याचे मंदिर भाग्याचे मंदिर पंढरपूर हेची पंढरपूर पंढरपूर हेची पंढरपूर पंढरपूर आमका हेची पंढरपूर विठोबाले घर है भक्तीचे बिढार पंढरपूर आमका पंढरपूर पंढरपूर आमका पंढरपूर विठ्ठल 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 विभुवे विश्वद प्रभुवे विठ्ठल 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 विभुवे विश्वद प्रभुवे विठ्ठल विभुवे विश्वद प्रभुवे विठ्ठल विभुवे विश्वद प्रभुवे इटिಗೆಯ ಮೇಲೆ ನಿಂತ ದಿಟ್ಟ ಸ್ವಭುವೆ ಇಟ್ಟಿಗೆಯ ಮೇಲೆ ನಿಂತ ದಿಟ್ಟ ಸ್ವಭುವೆ ವಿಠ್ಠಲ ವಿಭುವೆ ವಿಶ್ವದ ಪ್ರಭುವೆ ವಿಠ್ಠಲ ವಿಭುವೆ ವಿಶ್ವದ ಪ್ರಭುವೆ ಇಟ್ಟಿಗೆಯ ಮೇಲೆ ನಿಂತ ದಿಟ್ಟ ಸ್ವಭುವೆ ಇಟ್ಟಿಗೆಯ ಮೇಲೆ ನಿಂತ ದಿಟ್ಟ ಸ್ವಭುವೆ ವಿಠ್ಠಲ ವಿಭುವೆ ವಿಶ್ವದ ಪ್ರಭುವೆ ವಿಠ್ಠಲ ವಿಭುವೆ विश्वमोहन विश्वमय सदना विश्वमोहन विश्वमय सदना विश्वात्म विपाग गमना विश्वात्म विश्वमोहन विश्वमय सदना विश्वमोहन विश्वमय सदना विश्वात्म विपाग गमना विश्वात्म विपाग गमना विश्वंभरने विश्ववंदितने विश्वंभरने विश्ववंदितने विश्वव्यापक विष्णु विशिष्टने विश्वव्यापक विश्वव्यापक विष्णु विशिष्टने विश्वव्यापक विष्णु
विष्णु विशिष्टने विठ्ठल विभुवे विठ्ठल विठ्ठल विभुवे विश्वದ ಪ್ರಭುವೆ ಇಟ್ಟಿಗೆಯ ಮೇಲೆ ನಿಂತ ದಿಟ್ಟ ಸ್ವಭುವೆ ಇಟ್ಟಿಗೆಯ ಮೇಲೆ ನಿಂತ ದಿಟ್ಟ ಸ್ವಭುವೆ ವಿಠ್ಠಲ ವಿಭುವೆ ವಿಶ್ವದ ಪ್ರಭುವೆ ವಿಠ್ಠಲ ಕಿಡಿ
ओम ध्रुवाद्यो ध्रुवा पृथिवी ध्रुवा सपर्वतां ध्रुवं विश्वमिति देवताराजा वन्दे राजा वन्दे देवस्तुति वन्दे निश्चय राष्ट्रं शांत श्रीसंयमेन्द्रगुरुं स्मरामि श्रीसंयमेन्द्रगुरुं नमामि श्रीसंयमेन्द्रगुरुं भजामि संयमेन्द्रगुरुं संस्तौमि श्रीसंयमेन्द्रगुरुं स्मरामि श्रीसंयमेन्द्रगुरुं नमामि श्रीसंयमेन्द्रगुरुं भजामि संयमेन्द्रगुरुं संस्तौमि पाहि परिपाहि मां गुरुराया पाहि परिपाहि मां गुरुराया पाहि परिपाहि मां दोषविवर्जित
व्यासचरणातु दोषविवर्जित व्यासचरणातु ध्यासुदेवनु सदा राकयति राया ध्यासुदेवनु सदा राकयति राया पाहि परे पाहि मां गुरुराया पाहि परे पाहि मां
विश्वव्यापक विष्णु विशिष्टने विश्वव्यापक विश्वव्यापक विष्णु विशिष्टने विश्वव्यापक विष्णु विशिष्टने विठ्ठल विभुवे विठ्ठल विठ्ठल विभुवे विश्वದ ಪ್ರಭುವೆ ಇಟ್ಟಿಗೆಯ ಮೇಲೆ ನಿಂತ ದಿಟ್ಟ ಸ್ವಭುವೆ ಇಟ್ಟಿಗೆಯ ಮೇಲೆ ನಿಂತ ದಿಟ್ಟ ಸ್ವಭುವೆ ವಿಠ್ಠಲ ವಿಭುವೆ ವಿಶ್ವದ ಪ್ರಭುವೆ ವಿಠ್ಠಲ हॅलो आता प्रसाद विकासाची प्रथम जाऊन GSB सभा दहीसर बोरुंडी मग येवका मनोहर कामत उदय पड्यार कोणी असल्यारी त्यांनी मुखार येऊन प्रसाद घेवका तशी जी उषा प्रभू सुधाकर कामत श्याम सुंदर अवधूत पै दामोदर मल्ल्या अरुण भंडारकर सगुणा कामत मधु भंडारकर नागेश भट राधाकृष्ण भट राहुल प्रकाश कामत आमगेले बंटवाल टीम नागेश शेणे आणि टीम त्यांनी प्रसाद घेवच्याक येवका म्हणून विनंती अशे प्रसाद घेवन अशे जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल विठ्ठल देवा विठ्ठल विठ्ठल देवा विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल विठ्ठल देवा विठ्ठल विठ्ठल देवा विठ्ठल ಹುಟ್ಟಿಸಿದ ಜಗದೊಡೆಯ ವಿಠಲನ ಚರಣವನು ಮುಟ್ಟಿ ಭಜಿಸಿರೋ ಸದಾ
मधुसूदन शेख, प्रशांत भंडारकर, ಭಜನೆ ತಟ್ಟಿ ತಾಳವ ಹಾಡು ಸದಾ ತೊಟ್ಟಿಹನು ಪೀತಾಂಬರ ಇಟ್ಟಿಹ ಕೈಕಟಿಯಲ್ಲಿ ಕೊಟ್ಟು ಇಷ್ಟಾರ್ಥವನು ಸದಾ ಜಯ ಜಯ ವಿಠಲ ಜಯ ಹರಿ ವಿಠಲ ವಿಠಲ ದೇವ ವಿಠಲ ವಿಠಲ ದೇವ ವಿಠಲ ಒಟ್ಟಾಗಿ ಭಕುತರು ವಿಠಲನ ನಾಮವನು ಕೂಗಿ ಭಜಿಸಿರೋ ಸದಾ ದಿಟ್ಟ ಮೂರುತಿಯನು ಇಟ್ಟು ಮನದಿ ನೆನೆದರೆ ಅಟ್ಟಿಸುವನು ದುರಿತ ಸದಾ ಜಯ ಜಯ ವಿಠಲ ಜಯ ಹರಿ ವಿಠಲ ವಿಠಲ ದೇವ ವಿಠಲ ವಿಠಲ ದೇವ ವಿಠಲ ವಿಠಲನ ನೆನೆದರೆ ಬಿಟ್ಟು ಹೋಗುವುದು ಬೆಟ್ಟದಂತಹ ಪಾಪ ಸದಾ ದಟ್ಟ ಕಾನನವೆಂಬ ಕೆಟ್ಟ ಪಾಪದ ರಾಶಿ ಸುಟ್ಟು ಬಿಡುವನು ಸದಾ ಜಯ ಜಯ ವಿಠಲ ಜಯ ಹರಿ ವಿಠಲ ವಿಠಲ ದೇವ ವಿಠಲ ವಿಠಲ ದೇವ ವಿಠಲ ವಿಠಲ ಜನನಿ ಜನಕ ವಿಠಲನೆ ಬಂಧು ಸಖ ವಿಠಲ ನಾಮವೇ ಸುಖ ಮುಟ್ಟಿಸುವನು ಶ್ರೀಹರಿ ಪಟ್ಟಣ ವೈಕುಂಠವ ಇಟ್ಟಿರಿ ನಂಬಿಕೆ ಸದಾ ಜಯ ಜಯ ವಿಠಲ ಜಯ ಹರಿ ವಿಠಲ ವಿಠಲ ದೇವ ವಿಠಲ ವಿಠಲ ದೇವ ವಿಠಲ ವಿಠಲ ದೇವ ವಿಠಲ ವಿಠಲ ದೇವ ಜಯ ಜಯ ವಿಠಲ ಜಯ ಹರಿ ವಿಠಲ ವಿಠಲ ದೇವ ವಿಠಲ ಜಯ ಜಯ ವಿಠಲ ಜಯ ಹರಿ ವಿಠಲ ವಿಠಲ ದೇವ ವಿಠಲ ಜಯ ಜಯ ವಿಠಲ ಜಯ ಹರಿ ವಿಠಲ ವಿಠಲ ದೇವ ವಿಠಲ ಜಯ ಜಯ ವಿಠಲ ಜಯ ಹರಿ ವಿಠಲ ವಿಠಲ ದೇವ ವಿಠಲ ಜಯ ಜಯ ವಿಠಲ ಜಯ ಹರಿ ವಿಠಲ ವಿಠಲ ದೇವ ವಿಠಲ ಜಯ ಜಯ ವಿಠಲ ಜಯ ಹರಿ ವಿಠಲ ವಿಠಲ ದೇವ ವಿಠಲ ಜಯ ಜಯ ವಿಠಲ ಜಯ ಹರಿ ವಿಠಲ ವಿಠಲ ದೇವ ವಿಠಲ ಜಯ ಜಯ ವಿಠಲ ಜಯ ಹರಿ ವಿಠಲ ವಿಠಲ ದೇವ ವಿಠಲ ಜಯ ಜಯ ವಿಠಲ ಜಯ ಹರಿ ವಿಠಲ ವಿಠಲ ದೇವ ವಿಠಲ ಜಯ ಜಯ ವಿಠಲ ಜಯ ಹರಿ ವಿಠಲ ವಿಠಲ ದೇವ ವಿಠಲ ಜಯ ಜಯ ವಿಠಲ ಜಯ ಹರಿ ವಿಠಲ ವಿಠಲ ದೇವ ವಿಠಲ ಜಯ ಜಯ ವಿಠಲ ಜಯ ಹರಿ ವಿಠಲ ವಿಠಲ ದೇವ ವಿಠಲ कुमाई प्रिय वल्लभ मिठो बार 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 श्यामलांग सुकोमल
सुकोमल हृदया भकुतर पोरेवा करुणामया रकुमाई प्रिय वल्लभा विठोबा रकुमाई प्रिय वल्लभा विठोबा ಸನ್ನಿಧಿಗೆ ಓಡೋಡಿ ಬಂದೆ ನಿನ್ನ ದಿವ್ಯ ಸನ್ನಿಧಿಗೆ ಬೇಡೆನು ಏನು ಕೃಪೆಯೊಂದೇ ಸಾಕೆನಗೆ ಬೇಡೆನು ಏನು ಕೃಪೆಯೊಂದೇ ಸಾಕೆನಗೆ एक मिनट पूरे चल के श्रबा ಕೋಟಿ ಮನಸ್ಸುಗಳ ಬೆಳಗುವ ದೀಪ ವಿಠಲ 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 ಕೋಟಿ ಮನಸ್ಸುಗಳ ಬೆಳಗುವ ದೀಪ ಪಾಂಡುರಂಗ ಪಂಢರಿನಾಥ ವಿಠೋಬಾ ರಕುಮಾಯಿ ಪ್ರಿಯ ವಲ್ಲಭ ವಿಠೋಬಾ ರಕುಮಾಯಿ ಪ್ರಿಯ ವಲ್ಲಭ ವಿಠೋಬಾ राजेश येऊच्या आसवानी कोणी
मंगल स्वरूपा परम दयाळु परब्रह्म विठो. विठोबाले घर है भक्तीचे बिडार, विठोबाले घर है भक्तीचे बिडार, परम सुंदर सुधींद्र नगर, परम सुंदर सुधींद्र नगर. यतिवरांगेले वरदान है ऐलो देऊ विठ्ठलु, देऊ विठ्ठलु. कष्ट नष्ट निवारण कारण माया मनाचो गोंधोळू, मनाचो गोंधोळू. यतिवरांगेले वरदान है ऐलो देऊ विठ्ठलु, देऊ विठ्ठलु. कष्ट नष्ट निवारण कारण माया मनाचो गोंधोळू, मनाचो गोंधोळू. भक्तिरस प्रधान पावन दिव्य सन्निधान, भक्तिरस प्रधान पावन दिव्य सन्निधान. म्हणा विठ्ठल विठ्ठल, म्हणा विठ्ठल विठ्ठल, म्हणा विठ्ठल विठ्ठल, म्हणा विठ्ठल विठ्ठल, म्हणा विठ्ठल. खरा हृदय भोनो गुणगान, विठोबाले घर है भक्तीचे बिडार, विठोबाले घर है भक्तीचे बिडार. परम सुंदर सुधींद्र नगर, परम सुंदर सुधींद्र नगर. भाग्याचे मंदिर, भाग्याचे मंदिर, भाग्याचे मंदिर, भाग्याचे मंदिर. पंढरपूर हेची पंढरपूर, पंढरपूर हेची पंढरपूर, पंढरपूर आमका हेची पंढरपूर.
पंढरपूर हेची पंढरपूर पंढरपूर हेची पंढरपूर पंढरपूर आमका हेची पंढरपूर विठोबाले घर है भक्तीचे बिढार पंढरपूर आमका पंढरपूर पंढरपूर आमका पंढरपूर पंढरपूर
पतन गोयरा लँड मिती पतन गोयरा
प्रकाशने विश्वरूपने विश्वरूपने विश्वप्रकाशने विश्वकारणने विश्वजागरणे विश्वकारणने विश्वकारणने विश्वजागरणे विश्वास श्रीहरि समचरणदलि विश्वास श्रीहरि समचरणदलि विश्वास श्रीहरि समचरणदलि विश्वास श्रीहरि समचरणदलि विठ्ठल विभुवे विश्वद प्रभुवे विठ्ठल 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 विभुवे विश्वद प्रभुवे इಟ್ಟಿಗೆಯ ಮೇಲೆ ನಿಂತ ದಿಟ್ಟ ಸ್ವಭುವೆ ಇಟ್ಟಿಗೆಯ ಮೇಲೆ ನಿಂತ ಇಟ್ಟಿಗೆಯ ಮೇಲೆ ನಿಂತ ಇಟ್ಟಿಗೆಯ ಮೇಲೆ ನಿಂತ ದಿಟ್ಟ ಸ್ವಭುವೆ ವಿಠಲ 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 जय हरि विठ्ठल विठ्ठल देवा विठ्ठल विठ्ठल देवा विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरि विठ्ठल विठ्ठल देवा विठ्ठल विठ्ठल देवा ಹುಟ್ಟಿಸಿದ ಜಗದೊಡೆಯ ವಿಠಲನ ಚರಣವನು ಮುಟ್ಟಿ ಭಜಿಸಿರೋ ಸದಾ ಕಟಕಡೆಯಲಿ ದಡವ ಮುಟ್ಟಿಸುವನ ಪಾದವ ಗಟ್ಯಾಗಿ ಪಿಡಿರೋ ಸದಾ ಜಯ ಜಯ ವಿಠಲ ಜಯ ಹರಿ ವಿಠಲ ವಿಠಲ ದೇವಾ ವಿಠಲ ವಿಠಲ ದೇವಾ ವಿಠಲ ಇಟ್ಟಿಗೆಯ ಮೇಲೆ ನಿಂತ ಪಟ್ಟದೊಡೆಯನ ಭಜನೆ ತಟ್ಟಿ ತಾಳವ ಹಾಡು ಸದಾ ತೊಟ್ಟಿಹನು ಪೀತಾಂಬರ ಇಟ್ಟಿಹ ಕೈಕಟಿಯಲ್ಲಿ ಕೊಟ್ಟು ಇಷ್ಟಾರ್ಥವನು ಸದಾ ಜಯ ಜಯ ವಿಠಲ ಜಯ ಹರಿ ವಿಠಲ ವಿಠಲ ದೇವಾ ವಿಠಲ ವಿಠಲ ದೇವಾ ವಿಠಲ ಒಟ್ಟಾಗಿ ಭಕುತರು ವಿಠಲನ ನಾಮವನು ಕೂಗಿ ಭಜಿಸಿರೋ ಸದಾ ದಿಟ್ಟ ಮೂರುತಿಯನು ಇಟ್ಟು ಮನದಿ ನೆನೆದರೆ ಅಟ್ಟಿಸುವನು ದುರಿತ ಸದಾ ಜಯ ಜಯ ವಿಠಲ ಜಯ ಹರಿ ವಿಠಲ ವಿಠಲ ದೇವಾ ವಿಠಲ ವಿಠಲ ದೇವಾ ವಿಠಲ ವಿಠಲನ ನೆನೆದರೆ ಬಿಟ್ಟು ಹೋಗುವುದು ಬೆಟ್ಟದಂತಹ ಪಾಪ
ಸದಾ ದಟ್ಟ ಕಾನನವೆಂಬ ಕೆಟ್ಟ ಪಾಪದ ರಾಶಿ ಸುಟ್ಟು ಬಿಡುವನು ಸದಾ. ಜಯ ಜಯ ವಿಠಲ ಜಯ ಹರಿ ವಿಠಲ ವಿಠಲ ದೇವ ವಿಠಲ ವಿಠಲ ದೇವ ವಿಠಲ. ವಿಠಲ ಜನನಿ ಜನಕ ವಿಠಲನೆ ಬಂಧು ಸಖ ವಿಠಲ ನಾಮವೇ ಸುಖ. ಮುಟ್ಟಿಸುವನು ಶ್ರೀಹರಿ ಪಟ್ಟಣ ವೈಕುಂಠವ ಇಟ್ಟಿರಿ ನಂಬಿಕೆ ಸದಾ. ಜಯ ಜಯ ವಿಠಲ ಜಯ ಹರಿ ವಿಠಲ ವಿಠಲ ದೇವ ವಿಠಲ ವಿಠಲ ದೇವ ವಿಠಲ ವಿಠಲ ದೇವ ವಿಠಲ ವಿಠಲ ದೇವ ವಿಠಲ. ಜಯ ಜಯ ವಿಠಲ ಜಯ ಹರಿ ವಿಠಲ ವಿಠಲ ದೇವ ವಿಠಲ. ಜಯ ಜಯ ವಿಠಲ ಜಯ ಹರಿ ವಿಠಲ ವಿಠಲ ದೇವ ವಿಠಲ. ಜಯ ಜಯ ವಿಠಲ ಜಯ ಹರಿ ವಿಠಲ ವಿಠಲ ದೇವ ವಿಠಲ. ಜಯ ಜಯ ವಿಠಲ ಜಯ ಹರಿ ವಿಠಲ ವಿಠಲ ದೇವ ವಿಠಲ. ಜಯ ಜಯ ವಿಠಲ ಜಯ ಹರಿ ವಿಠಲ ವಿಠಲ ದೇವ ವಿಠಲ. ಜಯ ಜಯ ವಿಠಲ ಜಯ ಹರಿ ವಿಠಲ ವಿಠಲ ದೇವ ವಿಠಲ. ಜಯ ಜಯ ವಿಠಲ ಜಯ ಹರಿ ವಿಠಲ ವಿಠಲ ದೇವ ವಿಠಲ. ಜಯ ಜಯ ವಿಠಲ ಜಯ ಹರಿ ವಿಠಲ ವಿಠಲ ದೇವ ವಿಠಲ. ಜಯ ಜಯ ವಿಠಲ ಜಯ ಹರಿ ವಿಠಲ ವಿಠಲ ದೇವ ವಿಠಲ. ಜಯ ಜಯ ವಿಠಲ ಜಯ ಹರಿ ವಿಠಲ ವಿಠಲ ದೇವ ವಿಠಲ. ಜಯ ಜಯ ವಿಠಲ ಜಯ ಹರಿ ವಿಠಲ ವಿಠಲ ದೇವ ವಿಠಲ. ಜಯ ಜಯ ವಿಠಲ ಜಯ ಹರಿ ವಿಠಲ ವಿಠಲ ದೇವ ವಿಠಲ. कुमाई प्रिय वल्लभ मिठो बार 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 श्यामलांगा सुकोमल हृदया श्यामलांगा सुकोमल हृदया भकुतर पोरेवा करुणामया रकुमाई प्रिय वल्लभा मिठो बार कुमाई प्रिय वल्लभा मिठो बार ಸನ್ನಿಧಿಗೆ ಓಡೋಡಿ ಬಂದೆ ನಿನ್ನ ದಿವ್ಯ ಸನ್ನಿಧಿಗೆ ಬೇಡೆನು ಏನನು ಕೃಪೆಯೊಂದೇ ಸಾಕೆನಗೆ ಬೇಡೆನು ಏನನು ಕೃಪೆಯೊಂದೇ ಸಾಕೆನಗೆ ಕೃಪೆಯೊಂದೇ ಸಾಕೆನಗೆ ಸಾಕೆನಗೆ ಬೇಡೆನು ಏನನು ಕೃಪೆಯೊಂದೇ ಸಾಕೆನಗೆ ಕಂಗೊಳಿಸುವ ಮಂಗಲ ಸ್ವರೂಪ ಕಂಗೊಳಿಸುವ ಮಂಗಲ ಸ್ವರೂಪ ವಿಠಲ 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 ವಿಠಲ
स्वरूप परम दयाळु परब्रह्म विठोबा रकुमाई प्रिय वल्लभ विठोबा रकुमाई प्रिय वल्लभ विठोबा भकुतियवार करी ताळ मृदंगनादके उकिदा हरि प्रेमदाल हरी ತಂಬುರಿಯ ಮೀಟಿ ಸಾಗಿದೆ ಭಕುತಿಯವರ ಕರಿ ತಾಳ ಮೃದಂಗನಾದಕ್ಕೆ ಉಕ್ಕಿದ ಹರಿ ಪ್ರೇಮದಾಲ ಹರಿ ಸಾಗಿದೆ ಭಕುತಿಯವಾರ ಕರಿ ತಾಳ ಮೃದಂಗನಾದಕ್ಕೆ ಉಕ್ಕಿದ ಹರಿ ಪ್ರೇಮದಾಲ ಹರಿ ಕೋಟಿ ಮನಸ್ಸುಗಳ ಬೆಳಗುವ ದೀಪ ವಿಠಲ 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 ಕೋಟಿ ಮನಸ್ಸುಗಳ ಬೆಳಗುವ ದೀಪ ಪಾಂಡುರಂಗ ಪಂಢರಿನಾಥ ವಿಠೋಬಾ ರಕುಮಾಯಿ ಪ್ರಿಯ ವಲ್ಲಭ ವಿಠೋಬಾ ರಕುಮಾಯಿ ಪ್ರಿಯ ವಲ್ಲಭ ವಿಠೋಬಾ ರಕುಮಾಯಿ ಪ್ರಿಯ ವಲ್ಲಭ ವಿಠೋಬಾ ಶ್ಯಾಮಲಾಂಗ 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 ಸುಕೋಮಲ ಹೃದಯ ಶ್ಯಾಮಲಾಂಗ ಸುಕೋಮಲ ಹೃದಯ ಭಕುತರ ಪೊರೆವ ಕರುಣಾಮಯ ರಕುಮಾಯಿ ಪ್ರಿಯ ವಲ್ಲಭ ವಿಠೋಬಾ ರಕುಮಾಯಿ ಪ್ರಿಯ ವಲ್ಲಭ ವಿಠೋಬಾ ವಿಠಲ ಕಂಗೊಳಿಸುವ ಮಂಗಲ ಸ್ವರೂಪ ಪರಮ ದಯಾಳು ಪರಬ್ರಹ್ಮ ವಿಠೋ
विठोबाले घर है भक्तीचे बिडार, विठोबाले घर है भक्तीचे बिडार, परम सुंदर सुधींद्र नगर, परम सुंदर सुधींद्र नगर, भाग्याचे मंदिर, भाग्याचे मंदिर, भाग्याचे मंदिर, भाग्याचे मंदिर. पंढरपूर हेची पंढरपूर, पंढरपूर हेची पंढरपूर, पंढरपूर आमका हेची पंढरपूर, विठोबाले घर है भक्तीचे बिडार, विठोबाले घर है भक्तीचे बिडार. यतिवरांगेले वरदान है लो देऊ विठ्ठलू, देऊ विठ्ठलू, कष्ट नष्ट निवारण कारण माया, मनाचो गोंधोळू, मनाचो गोंधोळू, यतिवरांगेले वरदान है लो देऊ विठ्ठलू, देऊ विठ्ठलू, कष्ट नष्ट निवारण कारण माया, मनाचो गोंधोळू, मनाचो गोंधोळू. भक्तिरस प्रधान पावन दिव्य सन्निधान, भक्तिरस प्रधान पावन दिव्य सन्निधान, म्हणा विठ्ठल विठ्ठल, म्हणा विठ्ठल विठ्ठल, म्हणा विठ्ठल विठ्ठल, म्हणा विठ्ठल विठ्ठल, म्हणा विठ्ठल. खरा हृदय भोनो गुणगान, विठोबाले घर है भक्तीचे बिडार, विठोबाले घर है भक्तीचे बिडार, परम सुंदर सुधींद्र नगर, परम सुंदर सुधींद्र नगर, भाग्याचे मंदिर, भाग्याचे मंदिर, भाग्याचे मंदिर, भाग्याचे मंदिर. पंढरपूर हेची पंढरपूर, पंढरपूर हेची पंढरपूर, पंढरपूर आमका हेची पंढरपूर. रकुमाई आईली नाव घेऊन लक्ष्मी, श्रीहरीले सांगत, श्रीहरीले सांगत, नारायणाले अभय रूप शांत, प्रशांत अद्भुत, प्रशांत अद्भुत. रकुमाई आईली नाव घेऊन लक्ष्मी, श्रीहरीले सांगत, श्रीहरीले सांगत, नारायणाले अभय रूप शांत, प्रशांत अद्भुत. मंगळ करता भक्तांक, सन्मंगळ हे लोकांक, मंगळ करता भक्तांक, सन्मंगळ हे लोकांक. सद्गुरु प्रिय देऊ विठोबू पौता खंडित, सद्गुरु प्रिय देऊ विठोबू पौता खंडित, खंडित खंडित, सदैव पौतांका खंडित. विठोबाले घर है भक्तीचे बिडार, विठोबाले घर है भक्ती
भाग्याचे मंदिर, भाग्याचे मंदिर, भाग्याचे मंदिर. पंढरपूर हेची पंढरपूर, पंढरपूर हेची पंढरपूर, पंढरपूर आमका हेची पंढरपूर. विठोबाले घर है भक्तीचे बिढार. पंढरपूर आमका पंढरपूर, पंढरपूर आमका पंढरपूर, पंढरपूर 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 हेची पंढरपूर, पंढरपूर हेची पंढरपूर, पंढरपूर हेची विठ्ठल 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 विभुवे विश्वद प्रभुवे विठ्ठल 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 विभुवे विश्वद प्रभुवे विठ्ठल विभुवे विश्वद प्रभुवे विठ्ठल विभुवे विश्वद प्रभुवे इटिಗೆಯ ಮೇಲೆ ನಿಂತ ದಿಟ್ಟ ಸ್ವಭುವೆ ಇಟ್ಟಿಗೆಯ ಮೇಲೆ ನಿಂತ ದಿಟ್ಟ ಸ್ವಭುವೆ ವಿಠ್ಠಲ ವಿಭುವೆ ವಿಶ್ವದ ಪ್ರಭುವೆ ವಿಠ್ಠಲ ವಿಭುವೆ ವಿಶ್ವದ ಪ್ರಭುವೆ ಇಟ್ಟಿಗೆಯ ಮೇಲೆ ನಿಂತ ದಿಟ್ಟ ಸ್ವಭುವೆ ಇಟ್ಟಿಗೆಯ ಮೇಲೆ ನಿಂತ ದಿಟ್ಟ ಸ್ವಭುವೆ ವಿಠ್ಠಲ ವಿಭುವೆ ವಿಶ್ವದ ಪ್ರಭುವೆ ವಿಠ್ಠಲ ವಿಭುವೆ विश्वमोहन विश्वमय सदना विश्वमोहन विश्वमय सदना विश्वात्म विपांग गमना विश्वात्म विश्वमोहन विश्वमय सदना विश्वमोहन विश्वमय सदना विश्वात्म विपांग गमना विश्वात्म विपांग गमना विश्वंभरने विश्ववंदितने विश्वंभरने विश्ववंदितने विश्वव्यापक
विष्णु विशिष्टने विश्वव्यापक विश्वव्यापक विष्णु विश्वनियामक विधिजनकने विश्वनियामक विधिजनकने विश्वनियामक विधिजनकने विश्वनियामक विधिजनकने विश्वरूपने विश्व ಇಟ್ಟಿಗೆಯ ಮೇಲೆ ನಿಂತ ದಿಟ್ಟ ಸ್ವಭುವೆ ವಿಠಲ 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 ವಿಠಲ